कृषि अउ संस्कृति प्रधान प्रदेश छत्तीसगढ़ म अन्नदान के महापरब छेरछेरा ल लेके प्रदेश भर म उत्साह के वातावरण देखे ल मिलिस। गांव शहर म दान मांगे बर लइका मन के टोली घर घर म दस्तक दिहिन अउ लोगन घलो घर म आए लइका मन के टोली ल अन्नदान कर अपन पुरातन परंपरा के निर्वहन करिन। कृषि प्रधान संस्कृति म दानशीलता के प्राचीन परंपरा के सुरता देवइया अन्नदान के लोक परब छेरछेरा तिहार पुस महीना के पूर्णिमा तिथि के दिन आज पूरा छत्तीसगढ़ म बड़ उत्साह अउ उमंग के संग मनाए जावत हे। बिहनिया ले ही लइका अउ किशोर किशोरी मन हाथ म झोला, टोकरी, झोली अउ बोरी धर के घर-घर छेरछेरा मांगत नजर आइन। ए दौरान घर वाला मन घलो उत्साह के संग धान के दान करत दिखिन। दान के संग पौराणिक अउ सांस्कृतिक महत्व बतइया ए परब के हर कोई ला बछर भर इंतजार रहिथे। पौष पुन्नी को छेरछेरा तिहार मनाए जाथे, वो सिर्फ छत्तीसगढ़ में ही मनाए जाथे। काबर मनाए जाथे? काबर कि छत्तीसगढ़ धान के कटोरा है और ये फसल पूरा पके के बाद, फसल कटाई होए के बाद में फिर ये तिहार ला मनाथे। सबको देना मतलब ये है कि अन्नदान महादान, तो सब ला देना है, अपन भी खाना है। वसुधैव कुटुम्बकम के ये समाज ला वो देथे, समाचार देथे, ज्ञान देथे कि सूर्य उत्तरायण होने के बाद यह त्योहार मनाए जाथे। सूर्य उत्तरायण की खुशी, ओकर प्रसन्नता में सब ला अन्नदान करथे और आगे के लिए बढ़िया मनोकामना करथे, शुभकामना। रायपुर के तिल्दा नेवरा अंचल के गांव मन म घलो आज दिन भर छेरछेरा, माई कोठी के धान ल हेरहेरा के गूंज गूंजत सुनाई दिहिस। अइसन मान्यता हे के ए दिन जेन भी दान करे जाथे, ओहा महादान कहाथे। फसल तियार होए के बाद फसल के खेत ले खलिहान म आए के खुशी म मनइया ए परब छेरछेरा म लोगन अपन धान के पवित्रता बर ए दिन दान करथे। त उहें आज अन्नपूर्णा देवी अउ मां शंखभरी देवी के पूजा घलो घर-घर म करे गइस। कई गांव म झांझ, मंजीरा, मांदर अउ बैंड बाजे के धुन म वाद्य यंत्र अउ पारंपरिक बाजा गाजा के संग नर्तक दल के टोली दान मांगे बर द्वार-द्वार म दस्तक दिहिन। ए दौरान किसान मन खुला हाथ ले धान, चावल, नकदी अउ अन्न के दान करत दिखिन। जो धान उन मिलथे, तेला का करथव? बता। धान ला बेचथन अउ ओकर पैसा मिलथे, तेकर खाऊ खाथन। चॉकलेट खाथन। चावल मिलथे, ओला बेचथन। पैसा मिलथे, तेला साल भर में एक दिन मांगे के पर्व हरे। साल भर में एक दिन मांगे के पर्व हरे।